सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। झारखंड में पहिला चरण के चुनाव के साथे देश के अलगे अलगे राज्य में कैकन विधानसभा में उपचुनाव आउ वायनाड लोकसभा के चुनाव शांतिपूर्ण संपन्न हो गेल। दरभंगा एम्स के शिलान्यास के बाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि बिहार के मुख्यमंत्री नीतीश के सुशासन मॉडल अद्भुत हे। झारखंड में प्रधानमंत्री चुनावी सभा में कहलन कि बेटी, रोटी आउ माटी के बचावे लेल संथाली करथन जम के वोटिंग। 20 तारीख के पहिला सक्षमता परीक्षा पास शिक्षक सभे के मुख्यमंत्री बांटतन नियुक्ति पत्र। सोनपुर मेला के विकास लेल हरिहरनाथ कॉरिडोर बनावल जायत। बेलागंज के टड़वा गांव में वोटर सभे के मनावे लेल गया के जिलाधिकारी डॉक्टर त्यागराजन 2 किलोमीटर पैदले चल के जर्जर सड़क के लेलन जायजा। पैक्स चुनाव में सामान्य सदस्य के मतपत्र अब नारंगी के जगह पर पियर भी हो सका है। सेंटेक्स 984 अंक लुढ़क गेल। पटना शेल्टर हॉल में खिचड़ी खाए से केत्ते लड़की बीमार हो गलन, जेकरा में 3 गो के है मौत के खबर। पचरुखिया के लाड़ू पहाड़ से भेटायल 5 किलो के प्रेशर आईईडी। गंडक के पुल के पाया से एगो नाव टकरा गेल, जेकरा में 6 आदमी के डूबे के है खबर। अमेरिका के नवनिर्वाचित राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप, एलन मस्क और विवेक रामास्वामी के डीओजी के जिम्मेवारी सौंप सकहत। ईरान में 200 महिला के साथे दुष्कर्म करे वाला मोहम्मद अली सलामत के देल गेल फांसी। इजरायली हमला में गाजा में 46 त लेबनान में 33 आदमी के है मौत के खबर। बाली प्रांत में ज्वालामुखी फटे से कैकन उड़ान के रद्द करे पड़ल। परिवार न बढ़ावे पर रूस में लग सका है जुर्माना। वजीरगंज में 2 गो पैक्स अध्यक्ष निर्विरोध निर्वाचित होयतन, काहे से कि वहां 21 गो अध्यक्ष पद ले नामांकन कैल गेल है। गया के इमामगंज में 51% तब बेलागंज में 55% पड़ल वोट। इमामगंज के बूथ संख्या 77 और 171 के मतदाता कैलन वोट के बहिष्कार। उप चुनाव में ड्रोन के साथे घुड़सवारी से भी कैल गेल बूथ पर गश्ती। थाईलैंड के पूर्व प्रधानमंत्री श्रेया थावीसिनिक महाबोधि मंदिर में अपन पत्नी के साथे कैलन पूजा अर्चना। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया के साथे भारत पहल का टेस्ट मैच 22 तारीख से पर्थ में खेला। एशियाई महिला चैंपियन ट्रॉफी में आज भारत के मुकाबला थाईलैंड से। तीसर का T20 match में तिलक वर्मा 7 छक्का और 8 चौका के मदद से ठोकलन शतक। भारत श्रीलंका के 11 रन से हरा के सीरीज में 2-1 के बढ़त ले लेलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अब ठंडा गिर सका है। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।